तो आज आली बात केवूं एक राजा साहब री। तो राजा साहब रे एक का एक लड़को वे और परणीजन घरे लावे, तो बा बेटा री बहू आवे और राजा साहब रो लड़को और बा लड़का री बेटा री बहू, बारे खुद री बेटा री बहू मेलां चढ़े। तो एक तलवार पड़ी रे सिराते, तो बा बेटा री बहू जाणियो रे हीरा पन्ना इण मांयने तलवार रे, झट ऊं पकड़े नी, झट हीरा पन्ना जड़ेड़ा, जण के देखां कितनी दूर में जड़ेड़ी है। तो बिन पति ने नींद आई जावे और बा देखणी चावे, जिते टीलो लागे तो बिन पति रे घांटी रे माथे पड़ जावे। तो घांटी माथे पड़े तो तलवार ऊं कीकर तो बा घांटी कटे और कीकर राजा साहब रे पाछी पूरी हाय त्राय मच जावे। तो पुराने टेम रे मायने कीकर बा बेटा री बहू बदलो लेवे, जिणी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो, वो राजा साहब रेवे। तो राजा साहब वो इत्ता दयालु, देखता ही एका एक वो लड़को राजा साहब रो। तो एका एक लड़को बू, तो राजा साहब देख्या वे तो इत्ता शांत स्वभाव रा, डोढा रिश्ता आवे, लड़को भी इक्की बर रो, तो बू आवे रिश्ता ने नट जावे, आवे रिश्ता ने नट जावे। एका एक धके लड़की, तो विनो टीको आयो लड़का रो बू, तो टीको पहले ही आवता न हमें ही आवे। तो वो बिने आछी तरह बढ़िया वो हवो झेल लियो, एने लाड कोड घणे करिया। आछी तरह लड़का ने परणा लेन आय, लेन आया बू कोड करिया, बढ़िया बिणज बणाया, चावल बणाया, ए बढ़िया भोजन बणाया। तो बाने देराणिया जेठाणिया भेळी लेन जीमी। तो वो आतरा दिन बदियो, एन वो लड़को तो जान मेलां में सूई। वो हूतो वो भी तो ओचको तो वी है, केड़ो टाबर हुवे तो। वो लड़को जान हूतो, भी नींद आ। अड़ने वो बिने लड़का री बा राजकुमारी ऊपर चढ़े। राजा साहब बेटा री बहू जावे। ऊपर जावे एन के बा तलवार पड़ी बू बिने सिराते लड़का रे। के बी निजर पड़ी तलवार रे माथे। तो कियो रे तलवार कित्ती खूबसूरत, फूट री कित्ती। तो तलवार पकड़े न बू मुंडो, उठे हीरा पन्ना जड़ेड़ा चल पळपळाट करे। एका एक लड़को तो कमी की घर में ही कोनी बू राजा साहब रे। तो बा मन में होच्यो रे के आ तलवार तो आपां ही देख लां, कित्ती फूट री, पछे आपां रा पतिव्रता करके जाग जी। तो बा देखी नी म्यान बारे काढ़ी न बा हीरा पन्ना पळपळाट करे। के बू खूणी रो लागो टिल्लो भींती रे। के बा एकदम तलवार छूट। बा घांटी रे माथे पड़ी, घांटी तो अलग ही, घांटी अलग हैगी। अड़ने काई करे बू गांव रे मायने ब्राह्मण देवता, जको बाने कुण राजा साहब हीज राखेड़ा आपरे नगर में, मिंदर रे मायने। उठे बसाएड़ा, बे रिएड़ा, बे आपरा टेमो टेम दिया बत्ती करिया वे। जेड़ी पगार वे जेड़ी बाने दे। अड़ने वे ब्राह्मण देवता तो बू बे 4 बजे सुबह री, रोजीना दिया बत्ती करने। सुबह शाम। अड़ने मेरे कंवर री घांटी एकदम अलग हुई नी। एन बा धूजी थर थर थर, ए भगवान। कदरो मारो बदलो जको बदलो उगियो। कुण केवे? राजा साहब नी, बा लड़की परी रही जिकी। आपां रा पतिव्रता री आपां घांटी उड़ा, आपां जिया में न कोई मरिया में। एन आपां रो धणी है तो एका एक, न मैं हूँ तो एका एक। तो राजा साहब रे बू लड़कियां कठी जा नी सके। वे बाल विधवा वे नी, तो वे जावे को। हमें बू बा चिंता करे न बा खाती खाती बू बा तलवार कूंच खून भरड़ी। एन बा बिन मायने पाछी मेन में घाल। बा हगे ठोड़ मेल दी, तो बू केड़े वे तो बा पछे एकदम बेहोश ते वीजे। बा डर डर। हमें बू बा कियो रे, हमें कड़ने देखां मेल में, अड़ने देखे, अड़ने देखे, किने चोर बणावां। एन हमारा पर फिर हो रोज ठा पड़ जी, के पति ने मार दियो। तो आपां ने घाणी में घाल पीली न आला कांटा में, के काई कसूर है जो मारे बेटा ने मारियो। हमें बा बकरी धूजे ज्यूं धूजे बू, बा धूजे तो बाईज। पगां हेठूं जमीन नीरगी। हमें बू बा अड़ने गळो काढ़ियो, अड़ने काढ़ियो, अड़ने बे बू ब्राह्मण देवता मिंदर में जावता दीसिया। मिंदर थोड़ो धकले पाड़ो बाग में लागोड़ो आप बणायोड़ो उठीज। ओ बढ़िया मिंदर बणायोड़ो। ए रोजीना सेवा करने जावे। एन बा कियो रे, वो न मती वो इने। ओ जान नी डोकरो इनो नाम लेला के, है कि इनो नाम लेला पुजारी रो। और तो कोई दिसे ही कोनी, 5 बरो टाबर ही। क्या बू एकदम हाको करियो बा, मारा पति ने चोर मार दियो रे, मारा पति ने मार। एने बू धम धम करता चढ़िया राजा साहब ने बा रानी ने। पगां रे हेठू जमीन नी री तो बू बाई ज। राजा मन में होच्यो रे भला भगवान, राते मारा बेटा ने लाडा कोडा परणा लाया। एन हमें मारे बेटा ने कोई मार, मैं तो मरिया में न कोई जिया में। एन इने बापड़ी बेटा री बहू ने किकर देखां मैं। हमें बू राजा साहब दूजे तो पोतियो, हमें तो धोतियो पड़ जा, धोतियो, हमें तो पोतियो पड़ जा, पगरखिया पड़ जावे। एना बू डाडे लटिया तोड़े, माथा फोड़े न मेला में जान देखे न हाचाणी घांटी उड़ी उड़ी। तो कियो बेटा चोर चकार देखियो, बिन चेतो हो जीते तो कह दियो बा, के वो मिंदर में जावे नी, वो मारा पति ने मार दियो। तो राजा साहब ने ठा है, बेड़ा कटा ब्राह्मण देवता पड़िया, पूरा शहर में कोनी। राजा बात छानी कोनी। तो वो परोटड़ वे जो छानो थोड़ी रेवे। पेटों घोड़ा बिके ने केड़ो ही वे नी, एक दो बार गलती कर दी होती, बिनो हास नी आवे। हमें वो बिने राजा साहब कियो जाओ संतरी मंत्री अठे बुला लाओ के ब्राह्मण देवता ने। एने मारा कंवर रे माथे किकर हाथ उठियो। एने मारा कंवर ने मार ने बारी में कर कूद गो। बिने जान ब्राह्मण देवता ने कियो, ब्राह्मण देवता पूजा तो पछे करजो। थाने राजा साहब तो बे डरिया रे, काई बात काई हो के मार बा रानी कूकती माई मेला में। एने मैं तो मोटो करियो, रोजीना राजा रावला में जावतो, बिन लड़का ने रमावतो करतो, नैनो मोटो करियो, मैं केकर मारियो। वो मन में विचार करे ने बेवे, तो बे डरे तो ही नी, डर भूंडो वे। आवता ही बू मानखो हगळो भेळो हेगो, गांव गेर पूरो शहर अड़तड़े। हमें आन कियो, बोलो राजा साहब खम्मा घणी, मैं काई करियो थाणो के? काई चूक करियो मने बताओ। सोई गुना माफ है। के गुना माफ काई है, मारा कंवर रो माथो उड़ाई दियो। तो कियो मैं माथो किकर उड़ायो? ए धणी लुगाई दो हुता आपरा। एन मैं केने माथो? के नी एवो न मती एवो, थू मारा कंवर ने मार। तो के मैं तो नी मारियो। एन थारे मन में हेगी, तो भाई थे थारे जची ज्यूं करो, मारे केणो कुण माने? तो वो भी राजा रे ठा तो पड़गी राजा ने। कियो नी मारियो ब्राह्मण देवता। पण हेंग दुनिया क्या सजा देवी कोनी। बेटा री बहू कियो तो। तो कियो हुणो संतरी मंत्री, कियो काई? के ने ब्राह्मण रो एक हाथ काट आ सजा देवो के मारनो नी, नी घाणी में पीलनो, नी तोप रो मुंडो उड़ावणो, इनो हाथ काट। पछे इन बार काट दो टूके, कोई मुंडो मत देखो इन दुष्टी रो। मारे बेटा ने मार दियो। बिना कसूर बू बिना हाथ काट, हाथ काट दियो न बू बो गांव छोड़न बीर हुयो। अड़ने ब्राह्मणी ने ठा पड़ी। ब्राह्मणी मन में होच्यो रे भला भगवान केड़ा काम करिया, अपारा गर्दनी माथे बिना झूठो ही दुनो आय। हाव झूठी छोरी आयगी माथे, एने मारो धणी केने मारे। ए ब्राह्मण देवता तो सेवा करने जावे देवी देवता री, नित रोज ठाकुर जी सेवा करे। एन दिया बत्ती करे न आप राजा राख्या मिंदर में, एन आप ही पाछो दंड दियो, एन आप ही एटो कढ़ाय। तो कियो ओ पतिव्रता, पतिव्रता मने किने भरोसे? तो हाथे हालूं। तो कियो ब्राह्मणी तू हाथे हाल जा, एन मैं तो जाऊं गांव छोड़ने, मुंडो ही बताऊं को। मारी बदनामी कितनी हुई झूठी। तो हेंग शहर थोड़ी माने के भाई एज मारियो ला। हमें बू बे जावे, बे तो गांव, एक गांव छोड़ियो, दो गांव छोड़ियो, चार गांव में जाता। चौथा गांव में नेड़े नेड़े नी रिया। उठे बू काई करे, इत्ता देख वे एक ब्रह्मचारी, ब्रह्मचारी जो बाने सब ठा पड़े। पूर्वला जन्म में काई करियो, इन जन्म में काई करियो, बे हेंग ठा पड़े। जित्ती कित्ती कोई दोष आपरा हाथों है जानी, तो बाने पूछने आवे। तो बू बिना हाथ कटोड़ो जावे, तो बे चर्चा हेंग छानी रे चेरमेर। तो बू बिना हाथ कटोड़ो जावे, के थारे काई यो, काई यो पूछे, जणो जणो। के काई काई यो, के एड़ो करियो, मारे बिना गलती हाथ काट दियो राजा साहब। ए राजा रे कंवर ने तो कुणी मारियो? बदनामी मारे माथे दे दी। तो कियो थारो निवेड़ो है नी, एक अठे है ब्रह्मचारी आचार्य जी, बे थाणो निवेड़ो कर रे। थारे काई आगला बदलो हो, इण भोम बदलो हो, तो थाने बे अधर न्याव करण आळा। तो ब्राह्मणी ने कियो, ब्राह्मणी थू इण मिंदर में बैठ जा। अन मैं जा निवेड़ो करान आऊं, पूछन आऊं। तो कियो ब्राह्मण देवता, मैं थाने काई दुख देऊं? मैं ही हाथे हालूं, काई केवे, काई नी केवे। तो हाल जा। धके ब्राह्मण देवता बेवे, लारे ब्राह्मणी जावे न हामी बू बिणी खुद री लुगाई जावे हामी। अधर न्याव करे नी, जिणी लुगाई आवे पोटा नाखने। तो पूछ्यो कि आपरा पतिव्रता घरे है? के बा तो भूंडी बोलणी हरू हुई। बे तो हेंग दिन रोवता फिरे नी, यूं करे, रोटी खावे नी, टुकड़ो खावे नी, घर में पग घाले नी। ए नीठ एक बापड़ो हुयो न्याव करणी अधर। बा तो यूं बके न गालियां काढे। न बो मन में विचार करियो ब्रह्म देवता, कियो के रा धूड़ा रा न्याव करी, इण तो लुगाई कदर नी राखे, मिनख री कदर कुण राखे? लुगाई। तो के लुगाई कदर नी राखे ना, तो यूं गालियां बोले। अन बे अधर न्याव आपां रो कीकर करी? तो बे तो पाछा घिरे धणी लुगाई। पाछा घिरिया बू न हामी बिणो पति जावे। उणो पति आवे न बे देखता ही कियो, आओ ब्राह्मण देवता, आओ ब्राह्मण देवता। आपरो कड़नो? अन के ब्राह्मण देवता कियो रे, आपां ब्राह्मण देवता। आने काई ठा के भाई ये ब्राह्मण देवता है। आपां रे ब्राह्मणां री पहले ही ठा पड़गी। तो कियो आपरे खने न्याव करावण आया। तो हालो घरे, चा पियो, पाणी पियो, रोटी जीमो। तो कियो आपरी ब्राह्मणी तो पड़ भेळी वे ज्यूं नी, आपरी पत्नी है जकी तो पड़ बटीजे ज्यूं। अन थाने 100 गाल काढ दिए खां में। है के 100 गाल काढ। थे कीकर अधर न्याव करो? पहले तो आप बताओ, थारी लुगाई थाने यूं कीकर बोले? तो कियो म्हारी लुगाई रो निवेड़ो करूं और थारो अधर न्याव करूं, थे घरे तो हालो। तो बू बाणो काई नेम हो, घर जाता, रोटी जिमाता, चा पाणी पावता, मान मनवार करता, ए नीचा फूट रो बिछाणो करन हेटा बाणता। जण हेटा बाणिया, रोटी जिमाया, भोजन करायो। धणी ने लुगाई दोनां ने बांरे हाथ री आशीष दी के भाई म्हारा हाथ कट्योड़ो, भूखो तिरो फिरूं, म्हारे टेंशन बढ़े। रोटी जिमा हेटा बाण कियो, ब्राह्मण देवता, हमें अधर न्याव करूं, अठे आ जाओ। ब्राह्मणी खने आयगी। हमें बे तीनूं ही बैठा न हमें कियो भाई पहला थारी लुगाई रो मने निवेड़ो बताओ। यूं क्यों गालियां बोले आपने? थारे घर तो मानखो आवे निवेड़ो करावने, पहले ये बके 100 गाल काढे। जण के इमें कसूर कोनी। के कसूर क्यों कोनी? के थाने मैं बताऊं जी, हुणिया जाओ। तो के बोलो। के बोलूं जणा आ पूर्वला जलम मायने रासबी ही। है के आ रासबी ही, मैं कागलो हो। इणे मोरां रे मांय एक दुखणी उठ। तो म्हारे कागला रो तो ईज काम हो। टूंसतो। मैं तो अड़नो आवतो और मैं टांस भरतो, अड़नो आवतो और मैं टांस देतो। जण इने खाडो पड़े। जणा पछे आ अठी नठी दौड़ती, तो ही मैं लारो छोड़तो को। एक दिन काई करियो के जोर में टूंच मारी, हाडकी रे मांय टूंच अड़े। है के हाडकी रे मांय मारी टूंच अड़गी। जणा काई करियो, आ दौड़ी रासबी। इने दुख हुई, दर्द हुयो। आ तो बाण गंगा बेवती, जिण मांय जान पड़े। आ पड़ी बापड़ी डरती, के कागलो उड़ जा थकरो, मैं उड़ियो को। मांय पड़ता ही मैं ही मरगो और आ ई मरे। मां पाछा मानखा जमारा आया। तो म्हारो जोड़ो बणायो भगवान, तो मैं इणो पति हूँ, आ म्हारी पत्नी है। तो इमें कसूर कोनी, आ गालियां बोले हाव हाची। जिती आ गालियां काढी नी, जितो म्हारो फर्ज है, म्हारो फर्ज उतरी, म्हारे माथे फर्ज चढ़ियोड़ो है। तो कियो हमें म्हारो न्याव करो, म्हारो हाथ क्यों कटोयो राजा साहब? के भाई थारो न्याव ही करूं, है के थारो न्याव करूं, नेचो राखो। के जण नेचो राखो, जण बताओ मने कीकर म्हारो हाथ काटियो। हमें मारियो तो कुणी राजा रा लड़का ने, पीछे म्हारो हाथ काटियो। जण कियो आप आ पूर्वला जलम रे मायने संत महात्मा है। के थे आगला जमारा में था संत महात्मा और बा राजा रो कंवर, राजा रे बेटा री बहू, बे धणी लुगाई है नी, जो बीनी लुगाई ही जिकी थी गाय। राजा रो कंवर हो जको आगला पोर में कसाई हो। है के वो कसाई हो। के जणा कई थे संत महात्मा तपस्या करता। झूंपड़ी में बैठ बैठा, थारी कुटिया में। एक दिन कई करे बारले पाड़ बैठ बैठा थे माला फेरता। तो राजा री बा बेटा री बहू है नी, गाय ही जो बा दौड़ी दौड़ी आई। उणो पति वो बण्योड़ो नी, वो कसाई हो, वो लार दौड़ो आयो। बा गाय जको थार छपरिया रे ओटे ऊबे। कुटिया रे लार लुकगी। तो आपने पूछ्यो, ओ संत महात्मा, संत महात्मा, अठीने गऊ गी कई के गायड़ी गी कई? ए के अठीने गाय गी कई? तो था माला फेरता बोलिया तो कोनी, पण थे हाथूं बताया। है के हाथूं बताया आप। जण थारो हाथ। तो बिने कुण मारियो के राजा रा कंवर ने? के राजा रा कंवर ने मारियो बिन लुगाई। किकर मारियो? के बा गाय ही नी, जणा काई करियो के बे पनीज ने आईगा दोई धणी लुगाई। तो वो पति तो नींद में हूतो, बा पत्नी ऊपरे गिवी। तो बा तलवार भी निंगे आई। बा मन में विचार करियो रे हीरा पन्ना जड़्योड़ी के तलवार, देखां तो खरी। बा म्यान बारे काढ़ी, इनके एकदम भीतरो टिल्लो लागो खूणी रो। बा हाथ मूं छूटता ही बिन धणी रे घांटी माथे पड़े। जको आधी आधी धड़ हेगी, धड़ अड़ने, घांटी अड़ने। तो वो पूर्वला जलम रो बा बदलो लियो पाछो लुगाई। वो तो हो कसाई, बा ही गऊ। तो गऊ ने पाछी दोरी मारी नी, ज्यों बिना हाथ मूं तलवार छूट न माथे पड़े। जण बा आपरे धणी ने मारियो। एन बा झूठी डाडी। बा कीकर डाडी के राजा साहब घाणी में घाल पील दे, तोप रे मुंडे उड़ाई दे। आपां रो धणी जातो रियो ने आपां ही आधी मौत में जाता रेवां। जणा राजा साहब ने साक साक ठा पड़गी। कियो ए महाराज मारण आला कोनी है, पण हम करां तो काई करां? आ बेटा भी हाको कर दियो। जे महाराज रो हाथ नी काटां नी, तो भूंडो लागे मारो। के बेटा ने मारियो ने की डंड ही नी दियो, पण बे राजा साहब डंड नी दियो, थने भगवान दियो के। हैं के भगवान थू गौ माता ने बताई, जण ब्राह्मण देवता थारो बदलो पाछो लिरीजियो। बा गाय थारो बदलो लियो। थे गाय ने मराई, जण थारो हाथ बढ़ाय। तो केवू तो मैं कान बू कटी चरती गाय नी बतावणो चाहिए। मुंडो नी कहा तो हाथों ही कहा नी, तो ही दोष लागे। चूकता बछड़ा नी बतावणो चाहिए। तो आपां वो करां नी तो भगवान पहला बतावता कि आगला जमारा में बताई। हमें तो हाथों हाथ बताए, वो कुलजुग है। तो वो पुराण टेम री बिने ठा पड़ती। वो इत्तो अदर न्याव करता, जणा बे कहियो ब्राह्मण देवता वास्ता रे मायने अपर अदर एवे न्याव कर। ब्राह्मणी कियो कि आगला जमारा रे मायने थे एड़ो खोटो धंधो करियो अन बताया, जण थारो हाथ कटियो। जण कियो मारे शहर में रेवो अटीज, एन थे केवो तो पाछा दिया बत्ती करो तो उठे बुलाई देऊं थाने, एन थे को तो मारे कने रे। इत्तो बू देख समझदार अदर न्याव करनियो। तो बू बां धणी ने लुगाई ने उठे राखिया, बढ़िया कमरो बणान दियो, एन आछी तरह खाया पिया ठाट करिया। तो बू एड़ी बात बणी। तो बू अठे मारी बात पूरी हुई।